यूक्रेन म फंसे छात्र मन के सुरक्षा ल लेके प्रदेश सरकार उठाइस बड़का कदम। निजी खर्च ले वापिस लहुटइया छात्र मन के खर्चा सरकार द्वारा वहन करे जाए के सीएम करिस घोषणा। प्रदेश म सघन पल्स पोलियो अभियान के होइस शुरुआत। 3 दिन के भीतर 36 लाख लइका मन ल पल्स पोलियो के दवा पिलाए के लेहे गए हे लक्ष्य। प्रदेश म फूड प्रोसेसिंग यूनिट ल लेके उठे सवाल म सीएम भूपेश बघेल पलटवार करत हुए दिहिस जवाब। कहिस, गांव गरीब अउ उहां ले जुड़े उद्योग ल नइ समझय भाजपा, अपन चार-पांच उद्योगपति के करत हे विकास। बीजापुर के दुर्दा पहाड़ी म सुरक्षा जवान अउ नक्सली मन के बीच होइस मुठभेड़। दूनों तरफ ले चले गोलीबारी म दू महिला नक्सली मन होइस ढेर। मुंगेली जिला के जरहागांव खेल मैदान म महात्मा गांधी के मूर्ति म अज्ञात तत्व द्वारा करे गए हे टोरफोर। गांधी के प्रतिमा खंडित करे जाए ले कांग्रेस म दिखत हे आक्रोश, चक्का जाम के दिहिस चेतावनी। लंबित राजस्व प्रकरण के निराकरण बर सीएम भूपेश बघेल दिहिस बड़का राहत। तय समय म प्रकरण ल पूरा करे बर दिहिस आदेश। तहसीलदार से लेके मिस्त्र तक ल दिए गए निर्देश। मंत्री टीएस सिंहदेव के एंटी इनकम्बेंसी वाले बयान ऊपर जयसिंह अग्रवाल के आइस बयान। जयसिंह कहिस, पीसीसी चीफ अउ सीएम बताही काखर परफॉर्मेंस हे अच्छा अउ कोन हे कमजोर। जशपुर जिला के बगीचा म फर्जी तरीका से जमीन रजिस्ट्री करे के मामला आए हे आघू। कूट रचना कर मृत आदमी मन के जमीन ल फर्जी तरीका से कर लिए गए हे रजिस्ट्री। देखे ल मिलत हे आक्रोश। अउ बिलासपुर के पचबहरा गांव म एक बेटा अपन पिता ल टंगिया मार के उतारिस मौत के घाट। दरुहा पिता नशा म अपन बेटा ऊपर करे रहिस हमला। गुस्सा म आके बेटा करिस टंगिया ले अपन पिता के हत्या। यूपी चुनाव बर बिलासपुर विधायक शैलेश पांडे ल मिलिस मिर्जापुर के कमान। लोगन के बीच पहुंच के कांग्रेस के पक्ष म मांगही वोट। कांग्रेस भवन म होए प्रदेश कार्यकारिणी के बैठक म संगठन चुनाव बर तारीख करे गइस तय। 1 अप्रैल ले शुरू करे जाही संगठन के चुनाव। कई स्तर म कांग्रेस के संगठन चुनाव होही संपन्न। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के रुमगा गांव म तालाब कती टहले निकले युवक के गाज मारे ले होइस दर्दनाक मौत। हादसा म युवक के मौत होए ले गांव म पसरिस मातम के माहौल। बोर्ड परीक्षा बर जेन स्कूल ल बनाए गए हे सेंटर, ओही स्कूल के प्राचार्य होही केंद्राध्यक्ष। निजी स्कूल म सरकारी शिक्षक मन संपन्न करवाही परीक्षा। छत्तीसगढ़ म 10वीं बोर्ड बर 4044 अउ 12वीं बर 6743 बनाए गए हे परीक्षा केंद्र। यूक्रेन म मचे उथल-पुथल के बीच छत्तीसगढ़ वापिस लहुटे छात्र मन संग सीएम भूपेश बघेल करिस भेंट मुलाकात। ट्वीट करके संदेश देत हुए कहिस, हर कठिन समय ल हरा देथे हौसला अउ हिम्मत। छत्तीसगढ़ म ई-डिस्ट्रिक्ट पोर्टल के प्रति लोगन के बाढ़त हे विश्वास। पोर्टल के माध्यम से आवेदन मन के संख्या म होइस 57 प्रतिशत के बढ़ोतरी। पोर्टल के माध्यम से लोगन ल मिलत हे अलग-अलग विभाग के 126 से ज्यादा नागरिक सेवा के लाभ। लोरमी स्वास्थ्य केंद्र के डॉक्टर के आइस अजीब कारनामा। घायल के परिजन अपन पसंद के डॉक्टर के अस्पताल म रिफर नइ करे म एम्बुलेंस ड्राइवर के खिलाफ करवाइस एफआईआर दर्ज। बलौदाबाजार म अपन शारीरिक तकलीफ अउ गंभीर बीमारी ले जूझत एक युवक फांसी लगा के कर लिहिस आत्महत्या। मृतक मांढर निवासी अभिषेक घृतलहरे के काफी दिन ले चलत रहिस इलाज। राजधानी के सुन्ना घर मन म सेंधमारी कर माल साफ करइया अंतर्राज्यीय गिरोह चढ़िस पुलिस के हत्थे। गिरोह के मास्टरमाइंड के संग पांच आरोपी होइस गिरफ्तार। राजधानी के खमतराई थाना क्षेत्र म मेटाडोर के टायर फटे ले होइस हादसा। मेटाडोर के पलटे ले रायपुर बिलासपुर नेशनल हाईवे होइस जाम। छत्तीसगढ़ मनवा कुर्मी क्षत्रिय समाज म तिल्दा राज के छतौद म होवइया राज अधिवेशन बर छत्तीसगढ़ राज के मुखिया अउ समाज के मुख्य संरक्षक भूपेश बघेल ल कार्यक्रम के पहुना बनाए खातिर देहे गइस नेवता। मुख्यमंत्री कति ले नेवता ल स्वीकार करत हुए 6 मार्च मंझनिया 2 बजे के दिए गए समय। पहुनई बर नेवता ल स्वीकार करे ले गदगद समाज के प्रमुख मन सीएम भूपेश बघेल ल करिस धन्यवाद ज्ञापित। प्रदेश भर के छोटे बड़े जगह मन संग बलौदाबाजार के सुहेला क्षेत्र म घलो 0 से 5 बछर तक के लइका मन ल पिलाए गइस पल्स पोलियो के खुराक। 17 उप स्वास्थ्य केंद्र के संग 62 बूथ म लगभग 300 सहकर्मी मन द्वारा 9700 लइका मन ल पिलाए गइस पोलियो ड्रॉप्स। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।